ए दई, ए ददा रे, लस खा गेंव बबा पारत ले। हाय, का करबे काकी, मैं होथों सरकारी आदमी, पारे ला त लागही रे भई, हे नहीं? अउ ये मोर ड्यूटी हे भई। अब ए गली हो गे, अब यह दे गली ल पारना हे भइया। सुनो, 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 एक सरकारी सूचना हे। हमर गांव लिटिया में दू झन चोर उतरे हे, अउ ये दोनों चोर भेष बदल बदल के लूटपाट अउ चोरी करत हे हो। अउ जेन भाई मन ये चोर पकड़ही, ओला विधायक के द्वारा 10,000 रुपया दिए जाही। आहो, एक बात अउ, एक बात अउ। ये दोनों झन चोर के फोटो ला पूरा लिटिया अउ सेमरिया में चिपकाए जात हे। ए ददा, लस खा गेन भाई, पारत पारत ले। का बताबे संगवारी, ऊपर पारा पारथों ना, खाल्हे डहर ढुल जाथे, अउ कोनो खाल्हे डहर पारथों ना, ए संगवारी मन चीला बना खा देथे। बड़ कल्लई हे डोकी दाई, बड़ कल्लई हे। ए दे रे बाबा, हमर ड्यूटी हो गे, अब जाबो अउ घर में पारबो। अरे, घर में खाबो। चलो भइया। ओहो, हल्ला का लाग जथे हमर पहाटिया के मारे। कोन जनी कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ठिकाना नइ रहे वो। ए दे, हमर घर ला बनाए साल भर होगे। पूजा ला कब करबे कथों त आज करहूँ, काली करहूँ कहिके दिन ब दिन जाथे वो। ए दे, बिमला दीदी का फट ले घर बनाइस अउ झट ले पूजा करा दे दे। अउ हमर का साल धराथे, साल। आन दे, आज अगर घर में नइ आही ना, घर में ओ रही त मैं रहूँ। घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नइ हे कोनो सारी रे। घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली। ये कहाँ वो दाई, टूरी के? ले ना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ना ठिकाना। मैं कहाँ वो, कहाँ वो कहि चिल्लात हों, अब ये भीतरी घर में खुसर के बइठे तेरे कहाँ के। कस वो, तोला कोनो कुछु किहिस वो? ये ले। अरे मैं ह तोला पूछथों, तोला कोनो कुछु किहिस का वो? अई, हमला कोन का कही वो? तब भीतरी घर में खुसर के कइसे मुड़ी ल गड़िया के बइठे हस? मुड़ी ला गड़िया के नइ बइठे हंव, त का लिटिया के मोला देखत हंव? ए, कोई इटिया लिटिया के नइ देखना हे, तो जतिक देखना हे ना, सिर्फ सिर्फ मोला देखना हे। का बात होगे? कहाँ गे रहे? अउ कहाँ जाहूँ, ओ गणेश माड़े ते डाहन गे रहेंव भाई। हाँ, नाक ला ऊंच करे कहा ते डाहन गे रहेंव भाई कहिके। अरे का बात हे, बने बताबे कि का घुघुवच कस मुंह फुलोत रहिबे। हमर घर ला बनाए के साल होगे वो? हत रे भकली कहीं के, संघरा कमाए लागे हस, साल भर होगे तेला भुला गेस वो। साल भर होगे कहाथे अउ। अरे का बात हे, बने बताबे कि बस करेला खाए कस करू करू गोठियाबे। पूजा ला कब कराबे कथों? ले ना करा देबो दू चार दिन में। दू चार दिन ले तो मैं मइके रह जाथों। ए, अइलहा मइलहा नइ गोठियाना। ए, अइके मइके गोठ ला करथे ना, मोड़ेरी गिरिस तरवा म चढ़ जाथे। त पूजा कराना हे? हाँ, कराना हे। कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। हाँ, खाए के ते आज इस वक्त हो जाही। हाँ, पिए के रतिस ना, दू चार पही पिराते। ए, अमृत के नाम ला ना शुद्ध ले कर। देख वो, पूजा पाठ कराए बर ना बड़ा कन सामान, दिमान, अउ महाराज घलोक लगथे भाई। त महाराज बन मैं जांव? नहीं, महाराजिन ह मोर बर रही। वइसन नी कहां वो, महाराज ला बुलाए बर जांव का केहेंव? रहि जा वो, रहि जा, टाइगर अभी जिंदा है। टाइगर जिंदा का, भूसा के रेल रहिथे, डरपोकना। तोला कई घांव केहे हंव ना, घर के बात ला घरे तक रखे कर। ते ह एक काम कर, ते ह पूजा पाठ के तैयारी कर, अउ मैं ह जात हंव महाराज ला बुलाए बर, त जाओ। जाके हूँ का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया ले कर। जाके वो। ये कइसे लागिस? ते ह तैयारी कर, मैं महाराज ला धर के लात हंव। हाँ, मैं तैयार होके हूँ मस्त। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। जय हो। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। अरे मोला चिन्हथा रे, ए पाछू वाले हो, हाथ मन मोर ड्रेस ला देख के जान डरे हो, मैं हरों महाराज। लोगन मन मोला प्यार से तबाकी महाराज कथे, बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। एरिया म हमर मनमाने जान पहिचान अउ मनमाने मान सम्मान। आ मन ना सेमरिया का मिल जाके बोलथे जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, वो मन फट ले बोल दिही, कोन हरे दादा, हम नहीं जानन। इतना जान पहिचान, इतना मान सम्मान, आप मन ला अभी भी यकीन होही ना, आप मन लिटिया का मिल जाके पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथो का कहिके, उहाँ के मन लिटिर लिटिर करत सट ले बोल दिही, कोन हरे दादा, हम नहीं जानन। यहाँ त आदमी त आदमी, हमला कुकुर तक नहीं पूछे। बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। एरिया म हमर जजमानी चलथे, हमर पहिली हमर बाबूजी के चलत रहिस हे, अउ ओकर पहिली ओकर बाबूजी के चलत रहिस हे, अउ ओकर पहिली हम नहीं जानन रे दादा, हम खुदे होय नहीं रेहेन। बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। अरे हम तो भूत भविष्य वर्तमान हमला सब पता हे जी। हम बिना हाथ देखे हम सबके भविष्य ल बता देबो। केदे टूरी न कोन सा एरिया में टूरा मिलही, अउ केदे टूरा न कोन सा एरिया में टूरी मिलही, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होने वाला हे, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होके आत हे, हमला गूगल में जाए से कोई मतलब नहीं हे। हम तो चेहरा देखे हम कई ठक बीमारी ल अइसने बता देथन जी। हम तो यहाँ तक कि ना हमला ना 56 प्रकार के जड़ी बूटी अइसने कंठा से याद हे, जैसे भुइली, चिरायता, ये ले, वो ले, ये ले। हम तो झोला में खसखस ले धर के घूमथन जी। या, आज कइसे झोला एकदम हरू हरू लागथे रे, एकाध ठक जड़ी बूटी भुला गेन तइसे लागथे। राहत। रामशीला, ये झुकेगा नहीं। पुष्पा, पुष्पराज साले को झुकना पड़ेगा। या, केदे पही तो सब बने बने देखेंव रामशीला, आहा का होगे वो? ये सब मोहब्बती का असर है महाराज। मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है रामशीला जी। मैंने तो तुझे माफ किया, दोबारा इंसान का जन्म मिले ना तो मोहब्बत जरा सोच समझ कर कीजिएगा। आई? तोर मोहब्बती उसरे हे महाराज। हाँ। इहाँ नी आवत हे। त घिलात ला ना तो। आई, वइसा नी कहा महाराज। त? नी आवत हे कथों महाराज। समय लगथे रमशीला, समय लगथे वो, 9-10 महीना समय लगथे। आई, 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 9-10 महीना कथो महाराज। त? इहाँ 9-10 साल होगे नी आवत हे। त कहीं गोली दवाई नी खाते ओ रमसीला? अई देखे बहिनी, कहीं गोली दवाई नी खाते ओ रमसीला कहत। हाँ। अई ओ पइत आए रहेन बहिनी, का दवाई दिस ना, का दवाई वो। आधे टोन टोन ले फूल गे दई। संग में दाढ़ी में छजा गे भक भक ले। ओहो, वो का धोखा दूसरा दवाई देवा पारिस होही। त कहीं कच्चा बादाम नी खाते ओ रमसीला? कहीं कच्चा बादाम नी खाते ओ रमसीला कहत हे। का? कच्चा बादाम, आमा सादा पादे सुधु कच्चा बादाम, कच्चा बादाम, छला ला ला ला। ए, कहीं वो झझक गे रहूं, झझक गे वो। का करबे महाराज? हाँ, हाँ, हाँ। गली डहन जाबे ना, हाँ। ते जवान जवान टूरा मन ताना मारथे। अच्छा, का ताना मारथे ओ रमसीला? का कथे जानथस महाराज? हाँ, हाँ। अई मांग मांग के बर ल ते हा खाए। अच्छा। ए रमसीला मांग मांग के बर ल ते हा खाए। अउ डब्बा धर के भांठा डहर जाए। ए रमसीला डब्बा धर के भांठा डहर जाए। अउ जगह जगह भाग ला मड़ाए। ए रमसीला जगह जगह भाग ला मड़ाए। अइसे कहि ताना मारथे महाराज। ओहो, भयानक तकलीफ में तइसे लागथे ओ रमसीला। बिकट तकलीफ में हों महाराज। ओहो। का बताबे? हाँ। लाते लात मारथे। अरे रे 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 रे। कुछु काम बुता ल करन नी दे महाराज। हाँ, हाँ, हाँ। आज बिहने फजर ले, हाँ, हाँ। रगड़ के दू डब्बा मंजन ल घसे हंव। हाँ, हाँ। नसा म पुट ले सुतिस दोखहा। हाँ, हाँ, हाँ। बने करे, बने करे, बने करे ओ रमसीला। तकलीफ ले उबारो बाबा। अइसे का? अरे कहत लागे तबाकी महाराज करा हस ओ रमसीला। उबारो, उबारो। एक मंत्र बोलहूं पक्का ल आए लागही। अई एक के मंत्र म वो? अब एक के मंत्र में ओ रमसीला। बोलो बाबा। ये ले, ओम। वाह, कइसे कहीं नी होइस ओ? ए चिंव चांव नी किया महाराज। अइसे का? अब एक ठक अउ मंत्र बोलत हों, पक्का ओला आए लागही। पक्का ओला आए लागही। बोलो, बोलो। ओम जय जय शिव शंकर, कांटा लागे न कंकड़, मोर बाई ल छोड़ के दूसरा बाई ल तंग कर, ओम फट। बधाई हो, बधाई हो। यह का हे महाराज? आए? ए स्त्रीलिंग हे, पुल्लिंग हे? ए मोर हिसाब से मध्यम पुरुष लगत हे। यह कइसे होगे वो? मुड़ी भर हा आगे हे, गोड़ हाथ ह नी दिखे। ओहो, अभी लॉकडाउन लगे रिहिस ना, 144 धारा, तेकर सेती हरे हो। अई हाय, देखे बहिनी, जइसे सरकार ह हर महीना 1-1000 देथे वो, कहीं हर महीना लइका आगे ता, हम तो 60 बरही करीब मर जाबो। आज ये मुड़ी आहे दई, काली बर गोड़ आही, अउ कोन जनी पेटोली आही त नी आही दोखहा। नहीं, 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 आ जाही, पक्का आ जाही ओ रमसीला। ओ, चुप बेटा, चुप रे, चुप, चुप, चुप। ओ, चुप बेटा, चुप। Mummy, mummy, mummy. Mummy. ओ, मम्मी नी कहे बेटा, ओ तोर मौसी मन बइठे, मौसी कथे रे, मौसी। हाँ। मौसी, मौसी, चुप। ममा। वाह, लगिया चिन्ह डरे भांचा, पांव परत हों भांचा। ओ बेटा, चुप, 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 चुप। ओ, ए महाराज, आय? आपके आशीर्वाद रही ना, हाँ, हाँ, हाँ। ते हम दू चार दिन में अउ जमन जाबो महाराज। नहीं, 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 नहीं। बस ओ रमसीला, बस, बस, बस। हाँ, हाँ। ले त महाराज, मैं जात हों। ले चल, ठीक। बोल तबाही महाराज की। जय। वाह, वाह, वाह। तबाही नहीं माता राम, तबाकी महाराज कथे। बोल तबाकी महाराज की। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। ले जात हों महाराज। ले बढ़िया आराम से जाबे, जाबे, जाबे। चल बेटा, चल रे। ओ तोर बड़े पापा मन बइठे खेलाही। हाँ, ले, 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 पवा लेबे, पवा लेबे। आराम से जा, आराम से जा। अउ सुन तो, सुन तो, सुन तो, सुन तो। अउ जात जात ना आंगनबाड़ी में खुसर जाबे, नाम जोड़वा लेबे, अब तीन चार पाकिट डाले झोंका के लेग जाबे। हाँ। ले, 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 आराम से जा। ओहो, एकर मारे मैं जड़ी बूटी ल खोजे भुला गेंव, कहाँ रख। पाँव परत हों महाराज। खुश, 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 खुश। का नाम हे वो? मोर नाव ला कहे महाराज? हाँ, हाँ। तिरबेनी। तिरबेनी, वाह, वेरी नाइस, वेरी नाइस हे। ता कइसे हस वो तिरबेनी? सुने हों गाँव में महाराज आहे कहिके, हाँ, हाँ, हाँ। त घर से रेंगत रेंगत आहों महाराज। वाह, मैं तोला मस्त पैदल पैदल आही कहत रहेंव। का समस्या हे तिरबेनी, बताओ। का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। अरे दिल खोल के बता, कहत लागे तबाकिन महाराज। कइसे बताओं? मुँह से बता ना। मोर बिहाव नइ होत हे। हे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? नहीं, नहीं, वो सहयोग कर लेबो कहत हों। का एकदम ते मोला राम रहीम टाइप के समझथस का? नहीं समझों महाराज। त तोला कइसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। त मोर टाइप के नी चले का तिरबेनी? त तोला सेमरिया क्षेत्र में चाहिए कि सीधा बालोद क्षेत्र में चाहिए? मोला सेमरिया क्षेत्र में चाहिए महाराज। हाँ, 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 एक झक लइका हे, बढ़िया सुंदर सुशील, ओकर नाम हे गज्जू यादव। चल जाही? नहीं चले, नहीं चले। नहीं चले, हाँ, एक झक अउ लइका मस्त सुंदर सुशील, ओकर नाम हे राजू उमरे। चल जाही? नहीं चले, नहीं चले, चाहे वो गरवा चरइया रहे, चाहे फ्री फायर खेलइया रहे, मोला लड़का चाहिए, बात खतम। अरे बाप रे, खतरनाक पढ़े लिखे तइसे लागथे टूरी। हाँ, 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 एक झक अउ लइका हे, मस्त हल्का सांवला हे, ओकर नाम हे दानेश्वर दहरे। चल जाही? हाँ, हाँ, चल जाही, चल जाही। ले चल, ठीक हे, तोर काम हो जाही त। त कहीं जड़ी बूटी दुहू का महाराज? हाँ, मोर आशीर्वाद काफी तिरबेनी। नहीं त महाराज मैं जात हों। ले चल, ठीक हे। बोलो तब बाकी महाराज की जय हो, जय हो, जय हो, जय हो। ये दे। बिचारी हा रोवत रोवत आय रिहिस, कइसे अभी हाँसत हाँसत जात। हम तो कई झक के चेहरा देख के कई ठक बीमारी ल बता देथन जी। कोई आदमी दू घांव डब्बा धर के टहरे असन दिस नहीं, कंगू रेंगत, हम सट ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी पक्का दस्त होही, इतना खतरनाक। जतना झक एकर बैठे हो, हम तो बखरी में बैठा देन जी, जा मुरई भांटा निमारत रहो कहिके। ये होइस दादा हमर परिचय। चलो हमर घर डहन जाथन, हमर बाई परिचय सुनू। गुरु के पाना को धर के उखाना जी, गुरु के पाना को धर के उखाना, गुरु के पाना को धर के उखाना जी, गुरु के पाना को धर के उखाना। संझा होय तहन सब कोई भट्ठी कोती जाना जी। गुरु के पाना को धर के उखाना जी, गुरु के पाना को धर के उखाना। दारू पी के आके डौकी लइका ल ठठाना जी। गुरु के पाना को धर के उखाना जी, गुरु के पाना को धर के उखाना। ये ले दादा, हम एके भजन में मस्त भोजन करे के समय में अपन घर पहुंच गे। तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आबे ना, त महाराजिन ह भीतरी डहर ले संखरी लगा दे रहिथे। कोन जनी भीतरी घर में खुसर के का करत होही, देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं, देखत होही छोटी बहू, इहाँ बड़की के ठिकाना नहीं हे, देखत होही नौ कन्या। अब एके जब भीतरी घर में खुसर के फूस फूस करत होही, दिमाग खराब हे एकर मारे। ए महाराजिन, ए महाराजिन, ये ले, ये पारो, ए पारो, महाराज ह माटी म खड़े, कपाट ल उघारो। ए रोगहा कुकुर ला अभीनेच खेदारे रहेंव, फेर आगे तइसे लागथे वो। ये ले, अब घर के डउका कुत्ता हो गे अब। जा ले ले, वो लउठीच लउठी मारहूँ वो। ते पहिली बहरी मार ले ला, तोर मंगल नी बताहूँ ना, मोरो नाम तबाकी महारानी नहीं वो। आई, तुमन हरो का महाराज? नहीं, मैं तो कुकुर हरों वो। मैं सिरतोन में कुकुर होही कहत रहेंव। ते अइसने घेरी बेरी मत बोले कर, एकदम बाड़ू कुकुर सा लागथे। इतना जम से मारिस, का करत रहे भीतरी में? आई, का करबो? टीवी तो देखत रहे। टीवी देखत रहे, हम ले देहूँ नवा वाले टीवी, दिन भर टीवी देखी, पूरा सोफा सेट ह चिटिया गे। का मटर मटर देखी, जइसने आ तइसने भीतरी में घुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। एक कप मोर बर महाराज? ओला तो लक्षण हे वो। का के? शुगर के। रंग रंग के झन गोठिया करो महाराज। ये साल तीजा गे रहेस नहीं? हाँ, गे रहेंव। उपास रहेस नहीं? हाँ दाई, रहेंव। बिहान दिन एक थारी सूजी लेके झक खास। वाह, वाह, वाह। या, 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 सारा फोन करके बताइस। अउ सुन ना, गला म हल्का से खरखराहट आगे, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं हे। अदरक तो नहीं हे, एक काम कर ना, बेसरम पत्ता ल कुचर देबे अउ डार देबे। हाँ, डार दूँ, का होही? या, मारे के इरादा हे का? का झक महाराज देख डस का, लिटिया मिटिया डे हन। का मुसुर मुसुर करत हे? चल भीतरी घर में खुसर। हो, हू, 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 कहा दे। राम, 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 राम। ए महाराज, ए महाराज। ये ले, जइसे हमर का चाय ह डबकिस, अब एक ने झका के डबकिस। वाह, कोन हस बेटा, ले, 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 माटी झंकात हस, आ जा, आ जा, भीतरे घर डहर ले आ जा। अरे बेटा, ये पाँव परत हस महाराज। महाराजे ल कहत पाँव परत हस महाराज। बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुँहर घर आँव नहीं। त मैं तोर पाँव परहूँ। हाँ। मैं तुँहर घर जाहूँ त। त मैं ह तुँहर पाँव परहूँ। अइसन नी कहा बेटा, महाराज मन के ना सुरी ल लगा के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। अइसे का? हाँ जी। पाँव परत। समान दिमाग लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर इहाँ बाई बड़ हुसियार हे। वो का हे, तोर थोथना देख के पता चलत हे। त फूल मंगाए बेटा। फूल ला? एक डालिया लाबे बाई के हो। अरे एक पसर हो जाही बेटा। अउ ये दूबी रे। दूबी ला? एक बोझा लाबे बाई के हो। अरे एक मुठा हो जाही बेटा। अउ हल्दी? हल्दी ल हमर बखरी म बोए रहेन महाराज। हाँ। एक बोरी हे। अरे नौ ठोक हो जाही बेटा। नौ ठन हो जाही। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे महाराज। अच्छा। बस तुमन जाहू अउ प्रसाद ला भूंजहू। कुल मिला के महाराज ला भूंजहू कहन गा। अरे बेटा, प्रसाद ऊंजई भूंजई तुँहर काम हे, तीज तिखार के नेवता हिकारी देना तुँहर काम हे, मोर काम हे जाके पूजा बल्ला करना हे। अच्छा। ए, पहाटिया, ओए। ते पूजा ला कइसे टाइप के करवाना हे? ये पूजा ला पूजा टाइप से कराना हे। अरे भाई, मोर कहे के मतलब कि पूजा ला संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे कथों गा? अब एला अपन हिसाब से देख लेव महाराज। एक काम करथन ना पहाटिया, आजकल तो सबो संगीते में चलत हे, संगीते में कर देथन ना। बन जाही। बन जाही ना? हो, हो। ले चल ठीक हे। ए महाराजिन, ए महाराजिन, लान दो वो मोर हारमोनियम ला। लात, लात, लात। एकर आगे जस गीत खेलत मान। ददा, ददा, दाई, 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 दाई। दे हारमोनियम ला। पटक के दे। चल पाँव परबो। ओहो, मोर नी केहेंव मैं, पीला हारमोनियम के केहेंव मैं। तीन घांव, चार घांव पाँव परे। ली, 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 ली। हमू मन रिकॉर्डिंग टाइम जब का मुसुर, मुसुर करत हे। चल भीतरी घर में खुसर। वाह, दांत रकड़ा देख, रहर दाल ला मत दर देबे, वाह। या, तोर का हरे रे? ओ, कुछु नहीं महाराज, मोला अटियासी लागत हे। अटिया, अटिया, चल तुँहर का तहन मैं अटिया। नहीं। ए, महाराज, आय? पहुंच गेन हमर घर। या, ए, पहाटिया। ओए। ए, तुँहरे घर हरे रे? नो हरे, हक सरपंच ला बोले रहेंव। हाँ। एक ठन खोली ल दे रहेंव किराया म पूजा बर कहिके। हाँ, अजय, अजय, अजय यादव घर हरे, वहाँ दिखे तोर ददा घर, वहाँ पूरा गरीबी रेखा म बनत हे प्रधानमंत्री आवास। ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कहाँ करवाना हे? ये पूजा ला मसान गइल में कराना हे। अरे भाई, तब हुर से बरोबर मत गोठिया ना जी। मोर केहे के मतलब हे कि पूजा ला भीतरी घर में करवाना हे कि परछी म करवाना हे कथों गा? परछी म कराना हे। ओसने तो कहत हों, ले सामान दिमाल ला मंगा बेटा। हाँ, हाँ। मंगा रे, मंगा। आवो बाई महाराज आगे दू चार पीढ़ा ते। आहा का दू चार पीढ़ा हे रे? मैं ह पूजा बर कहत रहेंव महाराज। मैं झझक गे रहेंव बेटा, मोर दिल ह धक धक करत रे। ले मंगा रे, मंगा रे, मंगा रे, मंगा रे। आवो बाई जल्दी ला सामान ला। ले लगा, हमर इहाँ बाई निच्चट घुरघुरी। रेंगथे त माछी तक नहीं मरे। भगवान जाने कइसे रेंगथे ते भाई। आगे, आगे, आगे। या, कस वो गदार गोला लागर पो, उर्फ फूलमती महाराज आगे पाँव पल्लगी नहीं करस। ए रे, कहाँ के मटमटही। खुश रहो गदार गोला लागर पो, खुश, खुश, खुश। कस महाराज, आई? मैं ह पाँव परे हँव त धुरिया लवा खुश राखे हे। यहाँ मोर बाई ह पाँव परिस हे त मनमाने वा खुश रहो, खुश, खुश, खुश। ते बिचारी बढ़िया भीतरी घर ले निकल के बढ़िया दोनों हाथ मस्त सैनिटाइजर लगा के करा के बढ़िया टिप टाप, टिप टाप, पाँव परत ओला खुशी राखी कि नहीं कहूँ जी? नहीं, यहाँ टुरा मन मोर हाथ में फतफत ले थूक दिरिस होही। हाँ, हो सकथे, हो सकथे। बड़ बता। या, फेर बोक ले खड़े होके देखत, भीतरी डहन जाव सामान ला, तेरे कहाँ के भेंकवा। माऊ। ए, पहाटिया। ओए। ए, तोरे बाई हरे रे? नो हरे, यहू ह पड़ोसी के बाई हे। आज भर मोर सन पूजा में बइठबे कहिके बलाए रहेंव। भारी जोरदार बाईपास रे खसमाड़ू। अपन अपन किस्मत के बात हे महाराज। वो काय तोर उमर 55 के लगथे, ओकर ह 55 के लगथे कथों गा। कोनो आपत्ति हे का? नहीं, कोनो जनम में महाराजिन महाराजिन रिहिस होही कहाथों। मैं ओती के ला नहीं जानों महाराज। त सुन ना बेटा, कहत लागे तबाकी महाराज ते बलाक लहास, हाँ। कहीं गद्दा मद्दा नहीं हे जी? गद्दा त नहीं हे महाराज, हाँ। ये पटका हे, चलही। चल जाही? चल जाही। अरे का ठक पंखा मंखा हवे ते? पंखा नहीं हे, वो ओटे वाला हे। हाँ, हाँ, एक झक बनिहार लागे। ले, पटका ला बिछा। ओहो, ए नाऊ ठाकुर ला बड़ बेर फोन करे, अतिक बेर ले नहीं आते। पाँव परत महाराज। हाँ, खुश रह बेटा, खुश रह रे। तोर ददा जोहन हरे? पीखा कोठा म सूते हे। कोठा में? हाँ। त गाय गरू मन हरे? बाबू कुरिया में। वाह, भारी खतबीत खतबीत चलत होही बेटा। हाँ महाराज। अउ कइसे अब्बड़ बेर में आस रे? वो महाराजिन बला रिहिस न मोला। काबर रे? वो बना देबे कहत रिहिस महाराज। काला रे? ओ महाराज। अरे काला रे? महाराज। अरे काला रे? ए महाराज, आई। तुम्हार घर टीवी हे नहीं? हाँ। तेकर सिग्नल ला बना महाराज। धीरज धरो महाराज, धीरज धरो, कहीं तुहरे सिग्नल कट न हो जाए। त बने बनाएस बेटा। तें जानथस महाराज, मैं एक नंबर बनाथों अउ एक नंबर सेटिंग करथों तेला। हाँ, वो काय तीन चार घाव मार खात खात बचे न रे। ए पहाटिया, ओए। तोर चूंदी बार के अभी काट देथों ना। हाँ, नहीं रे। ओ, नहा खोर के हमर बड़ा खल खल ले झर्रा दे, हाय कहा दे। 8-8 दिन ले मर गे रेहेस रे ठाकुर, जे आज मैं पूजा में बइठे हंव त मोर चूंदी ल काटना काटत हस। त काम ते के जाने जी, काम कतनो जाने, कभी कतनो निपटात निपटात आवत हंव। वाह रे निपटैया खानदान के, अभी मोर चूंदी के जगह मोर गला ल निपटात रहे। कैंची ल जादा ना त तोर जबाने ह चलथे। चल फटाफट गौरी से निकाल बेटा, एक जगह जाना हे मला, सेमहरिया जाना हे, सेमहरिया। चल फटाफट निकाल बेटा, फटाफट निकाल रे। ओम, दिशा गलत हे बेटा। अरे दिशा गलत हे कहत हे जी? दिशा गलत हे, दिशा। ओहो, एकर दिशा गलत नहीं हे जी, ओकर दिशा गलत हे कथों गा। एकर, एकर। ए हा, ए पार आके बैठी बीच में। ए महाराज, ए पार। नहीं, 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 वो पार नहीं बैठी, ए पार। वो का हे ना, शादी के बाद कन्या बाह्य अंग में विराजमान होथे। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हल्का सी जाना हुआ, एक एक कनी, हल्का से, हल्का से, बस, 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 बस। हल्का से, ये दत किच के, किच के, बस, बस, बस। आते मोर मुड़ी में चाट जा। ये अपन जगह में कलेचुप बैठना का? हाँ, हाँ। कलेचुप बैठ। दिया ज्यादा टमाटर चटनी खा परेस का जी। ले तो हूँ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। चल एक काम करो बेटा, गांठ जोड़ लो बेटा। पटका ल देवन महाराज। ये तो ही कर ले महाराज। नहीं, नहीं, नहीं। हाँ, खवा देथस यार। ले, हल्का से, ये लो जो, बस, बस, बस। दो गज दूरी, मास्क है जरूरी। मोरे बर बा। तोरे बर बा। पूजा प्रारंभ करथन बेटा। ए महाराज, आई? एक काम करथन ना, हाँ, हाँ। हल्का हल्का जमा लेथन। काला जी? ए पौवा ल महाराज। कब ते मोला दारू पियत देखेस रे? भगवान कसम महाराज, एक दिन तोर भट्ठी निकलत देखे हंव। अरे कब ते मोला भट्ठी निकलत देखे? हाँ। हाँ कसम महाराज, देखे हंव, कब देखे हंव? कब? हाँ, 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 अरे मोरे सुरता भुला गे जी। ओ 1 अप्रैल के जी। का होइस महाराज? जतना छत्तीसगढ़ के दारू भट्ठी सरकारी नहीं होइस जी। हाँ, हाँ, हाँ। ओ दिन मोला पूजा म बला रिहिस जी। बोला महाराज। अरे कहत लागे तबाकी महाराज, अरे दक्षिणा म दू ठोक पौवा दे रिहिस हे। कइसे करो महाराज? तोर ददा ल देंव, आज ले कोठा नी उबरे हे बेटा। चल पूजा प्रारंभ करथन बेटा। ओम पैतरोम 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 रामः वक्रतुंड महाकाय यह काय वह काय। सट ले फूल दूबी धर लो बेटा। अउ ये ले, वाह, भारी कोमल कोमल हे रे। का महाराज? फूल हा बेटा, फूल हा। आ दिन भर पानी गिरत तेकर सेती हरे। ओम अस्माकं गावः बढ़िया गावः सुंदर गावः लिटिया गावः, यहाँ के लोग ना बड़े ही सज्जना। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, अउ सट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले, अउ ये, धरे रहो। मैं धरात रहेंव जी। वाह, मैं धरात रहेंव महाराज। पूजा देहनी का डरता है। हमला काबर बलाए हव बे? ना महाराज, अब मैं धरहूँ महाराज। नहीं, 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 नहीं। नान गांडीधारी अर्जुन, तोर से धुरिहा पड़ही। महाराज मैं हों तो मैं फूल दूबी ल धरा सकथों। हाँ। तोर काम हे दोना पत्ता ल ला के आगू में मढ़ा देना। बस। बस, बस, बस। चलो, दोनों हाथ जोड़ ले बेटा। चल तहूँ दोनों हाथ जोड़ ले बेटा। अपने अपने पिताजी का नाम ले लो। शक्ति कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नऊ ठाकुर। नऊ ठाकुर। तभे कहांव घेरी बेरी इंकर सरनेम ह कैसे चेंज होत हे कि। अरे बेटा, पूजा पाठ में एमन बैठे, एमन अपन पिता, दादा, परदादा, गोत्र के नाम एमन ली, ते काबर लेथस मोर बाप? ले महाराज, क्षमा कर दो महाराज। तुही मन तो मोर दाई ददा महाराज, अउ तुही मन मोर डौकी लइका। ये दाई ददा ठीक हे, वो पार के का हरे रे? जुड़े हे ना महाराज। अरे, कुछ भी ते मत जुड़ो के ना का, हक खवा दे। ते कलेचुप अपन जगह में बैठ ना का, कलेचुप बैठ। ओम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नहाए करो उघरा तरिया। सट ले फूल दूबी छोड़ दो बेटा। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? कइसे कहंव महाराज, मोला पहिल लागथे। पहिल लागथे। हाँ, खवा देथस यार। अरे बेटा, पूजा पाठ में आए के पहिली बढ़िया हरू गरू होए काय करो गा? अरे तुंहर मारे पूरा देवी देवता मन झझक के भगा जाही, हम काकर पूजा करबो गा? अरे कंट्रोल now Thakur, कंट्रोल। ओम कौन कहता है? कौन कहता है भाई? कौन कहता है? हेलो। बोलो। मैं कहता हूँ। अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। दिया जलाओ बेटा। हाँ महाराज, हाँ, हाँ, हाँ। दिया जलाओ, दिया, दे, दिया ला मार वो। हाँ। ई कोती ल दे दिया ला। दे जल्दी दे महाराज, जला ल कहा। दे, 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 दे। कइसे करथस ओ? हैं? कइसे करथस? का करथस ते हा? जब मैं तोला चेता के गे रहेंव कि सब तैयारी करके रखबे कहिके, तैं हा काला खोजना खोजत हस, तब तो मोर दिमाग खराब होथे। बस घर में खुसरे हस, खात हस, यहाँ। ओकर ठिकाना नइ हे। वो कथे ना कि माईलोगन के बुद्धि नाकेच में ताय, जहाँ सिरकी तहाँ बोहा गे। झन सिरकबे पहाटिन, चप चप ले चिपक जाथे। ए महाराज, आई? सिरकन दे ना, अबे पंचामृत काम हे। हाँ, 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 बन जाही, बन जाही, बन जाही। मैं क्षमा चाहत हूँ महाराज, हाँ, हाँ। दिया ला भुला गे, मैं भीतरी लात हूँ। ले ते दिया ला बेटा, तगा से एक ठक भजन करथन बेटा। हाँ, महाराज। घंटी बजा बेटा। स्वर धर लेथन बेटा। हाँ, महाराज। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। तुम इतनी सुंदर हो। मस्त भजन हे महाराज। हाँ, 4 बजे उठ के रिहर्सल करथों बेटा। दिया। दिया। अरे बाप रे, अरे दादा, अरे दादा। वाह, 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 मन माने कटहल के का हो गे रे। वाह, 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 वाह। बता ना। महाराज, आई? देख तो हमर बाबू पौवा पीथे तेमा का बना के लाहे तो वहा दे। ओहो, मैं तोला गोरी दिया मंगा रहेंव, ते चिमनी भपकल तेल धर के ला ले जी। वो कइसे करबे महाराज? हमर घर टूरा महाबेर जाता हे मलेश ह। हाँ। वो विधायक आथे कहिके हड़बीड़ हड़ में फटाका फोड़े छोड़ के पूरा दिया ल फोड़ डरे हे। अब खोजत भले खोजे महाराज, हाँ। नी मिलिस ना, त ये चिमनी ल धर के आ गेंव। अरे एक काम कर दादा, भगवान ल ना अंजोर देखाय से मतलब हे। चल जाही। चल जाही। बार दे। बार दे, बार दे, बार दे। तलगा से एक ठक भजन करथन बेटा। आओ महाराज। तेरे नैना मेरे नैनों से। हरि बोल। हरि बोल। मीठी, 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 मीठी बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी, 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 मीठी बातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, ए घंटी ल दुहू तो। काबर जी? हमर कुकुर ए बांधो। मार कुकुर ए बंधइया आगे। अरे बेटा, या आरती करे के बेर, पूजा करे के बेर बजाए करे। चल झोला म भरे करते हैं। हाँ। वाह, वाह, चोरहा टाइप के अपन झोला म भरत हे। एकर आगू म मड़ान का हा खवा देथे ते हा। बड़ा भाग मानुष तन पावा, पंथ निधावा, रघुकुल रीति सदा चले आई, राम लखन दोनों, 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 दोनों। महाराज, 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 हिरन हे, हिरन। हाँ, हिरन कुदाई। अगरबत्ती जलाओ बेटा। हाँ महाराज, हाँ, हाँ। अगरबत्ती। दे, अगरबत्ती ल दे वो। अगरबत्ती ल दे कथों वो। दे, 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 दे। कइसे करथस वो? हैं? कइसे करथस? का करथस ते हा? दिया ल केहेंव, दिया ल भुला गे, अगरबत्ती ल केहेंव, वहू ल भुला गे। का करथस ते हा? तोर मारे त मोर दिमाग खराब हो गे। बदले के होतिस नहीं, बदल देतेंव कबाड़ी खाना में। झन बला पहाटिया, हम रख लेबो। का? नहीं, वो दक्षिणा चीज हमला अच्छा लगथे कथों का? हैं? दक्षिणा चीज अच्छा लगथे, अगरबत्ती जलाओ कथों। सुन ना महाराज, हाँ, हाँ, हाँ। भगवान ला धुआं देखाए से मतलब हे का? पक्का धुआं देखाए से मतलब हे। हाँ, तो उसन में चल जाही। चल जाही ना? ले चल, ठीक हे। ओम नमस्कारम भुजगेंद्रहारम शारदा बसंती बिगड़ गे भौजी, गिर गे पानी भगा भगवानी। ओम खोल दे संखरी, खुसर जा भीतरी, खोल पलक, देख दुनिया के झलक। हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में, अउ मजा हे चटनी बासी में, गुलाल कुमकुम चंदनम बोथन। या, आहा काय जी? अगरबत्ता। ये ले, मैं ला अगरबत्ती जलाय ल केहे रहेंव, ये बीड़ी ल जला के आगे। आ, मोर मुड़ी म खोद दे, आ, हाँ? आ, खोद दे, खोद दे, खोद दे। खोद दे महाराज के मुड़ी में। आराम से बेटा, आराम से रे, आराम से। ओ, ओ, हाथ रे। या। का चाइना वाला अगरबत्ती हे महाराज? हाँ। जिधर देखो धुआं ही धुआं महाराज। धूम्रपान निषेध हे बेटा, एकर से कैंसर होथे। बुता रे बुता, वाह, वाह, मुही ल धराथे। बुता, जब तोर उम्र हो जाही ना, तब पीबे। बुता, वाह, फूंक, फूंक दिखत। वाह, नाक डाल मेसत पूरा झमा जही रे। अरे बुता कहत हों त। ओम, चलो, दोनों हाथ आगे बढ़ा लो बेटा। तहूँ दोनों हाथ आगे बढ़ा ले बेटा। ओहो, अभी हाथ ला खोदरा मत कर, अभी तोर प्रसाद नहीं देंव मैं। ऐसे, ऐसे। ओम अटकल मटकल दही चना का लउहा लाटा बने काट। चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले गोदावरी जाबो। पक्का, पक्का। बेर खाबो, बेर के खांधा टूट गे, पहाटी डौकी सूत गे। वाह, हंसती हो तो क्या जचती हो। वेरी नाइस महाराज। हंसती हो तो क्या जचती हो, ओ पहाटिन तुम कौन सा मंजन घसती हो? ए महाराज, आय? ओ ना गिल्ला मंजन घसथे। अरे, गिल्ला मंजन हो बेटा, विको वज्रदंती। टाक, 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 डम, डमा, डम, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला खिलावो सबो माई पिला। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलावो सबो माई पिला। लइका के मौसी आहे, पलना झुलाए बर। हाँ, लइका के मौसी आहे, पलना झुलाए बर। ए महाराज, यहाँ कहाँ लइका के मौसी आहे? ए घर पूजा हे का? ओम गृह प्रवेश, सेंटो फेस खाओ, जबान पर लगाम लगाओ। ओम सोमवारा, नहीं तो मंगलवारा, फेर बुधवारा, तैं आबे हमर ब्यारा, मैं दे दे, मैं ले ले खेलबो, देखत रही बांगड़ू बिचारा। ए महाराज, आई? कते करके ब्यारा ल कथव? हाँ, ये तरिया पार डाहन के कथों गा। महू आहू। हाँ, महू आहू। ये साल तो तुंहर पूरा धान ला महू चुहक दिस रे। महू आहू कहत हे। चलो, एक काम करो बेटा, चलो आरती के थाल सजा लो बेटा। ते एक काम कर बेटा, महाराज। ते शंख फूंक, अब ते जंग का ऐलान कर दे बेटा। हाँ? नहीं, आरती का ऐलान कर दे कथों गा। हाँ, हाँ, हाँ। ले, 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 दबा फूंक बेटा, फूंक रे, फूंक रे, फूंक रे, फूंक रे। ननखट्टी तक। ये नहीं, वो नहीं, मर गया भाई, मैं मर गया भाई, नहीं, नहीं, नहीं। तोरे पर भाई शंख गरू हो गए रे। रिहर्सल करत रहेन महाराज, अब फूंकत महाराज, पूरा गांव भर ला सुनाही महाराज, ले, ले, देखत ले। तो रह। दबा फूंक बेटा। जय बजरंगी। हाँ, दबा फूंक, फूंक। यार, यार, भगवान का। मोला काबर भक ले मारथस ओ? नोहन महाराज, नोहन। अरे बाबा, हमन अइसन काम नहीं कर सकन। नोहन महाराज, नोहन ना बना। ना यहू हरे, ना महू हरों। हमन दोनों कोई नोहन महाराज। ना हमर डहर ले कहीं आवाज निकले, ना कहीं छूटे हे भैया। अरे महाराज, हाँ, हुदहू साल ला जान डारथे ते मैं हा एहन नहीं जान सकूं जी। तुमन एक काम करो, तुमन सत्यनारायण के तुमन कसम खाओ, आज तुमन का का साग खाव, पहले बताओ। हमन हा आज आलू फूलगोभी भांटा अउ बंगाला चटनी, दार अउ सलाद। तेकरे सेती हरे अमटा अमटा अइसन। तैं हर चाबे, ए भौजी, रोज के तैं हर चाबे, हमन तो होगे सुखड़ी सुखड़ी। ओम जय भौजी भोसड़ी, ओम जय भांटो बेंदरा। स्वामी जय भांटो बेंदरा, रोज के छानी मा कूदे, ए भांटो, रोज के छानी मा कूदे, छानी होगे भोंगरा भोंगरा। ओम जय भांटो बेंदरा। बोल कादर खान सांहड़ा देव की जय। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय। बोल श्रीदेवी माता की जय। युवा शक्ति ला नया ऊर्जा देवैया, नया प्रेरणा देवैया, बोल मल्लिका शेरावत माता की जय। ए पहाटिया, ओए। पूजा पाठ कंप्लीट होगे बेटा। पूजा पाठ कंप्लीट होगे। अब दान दक्षिणा के बारी आगे, आप मन ला ना प्राण लेना है। काकर प्राण लेना है? अरे, प्राण नहीं दादा, जैसे मैं मंत्र बोलूं नहीं, उसने मोर साथ साथ तहूं मन ला बोलना है। अच्छा, हमू मन ला उसने साथे साथ बोलना। हाँ, हाँ, चलो एक काम करो बेटा, हाथ में फूल दूबी धर लो बेटा, ये ले, अब ये ले। हे भगवान, हे भगवान, हे नरसिंहनाथ, हे नरसिंहनाथ, हे सत्यनारायण भगवान, हे सत्यनारायण भगवान, आज आपकी कृपा से, आज आपकी कृपा से, आज हमर घर में, आज हमर घर में गृह प्रवेश करवात हन, गृह प्रवेश करवात हन। अब ये पूजा में, अब ये पूजा में किसी प्रकार के, किसी प्रकार के विघ्न बाधा, विघ्न बाधा झन आए, झन आए। हे परमात्मा, हे परमात्मा, आज आपकी कृपा से, आज आपकी कृपा से, आज हमर घर में, आज हमर घर में अन्न धन लक्ष्मी, अन्न धन लक्ष्मी सदा भरे रहे, सदा भरे रहे। अब इही कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अब इही कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नी कहूँ बेटा। मैं ओसन नी कहूँ बेटा। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। महाराज ला बेटा बोल दिस अब। महाराज ला बेटा बोल दिस अब। अरे मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। समझाओ तो डौका ला। समझाओ तो डौका ला। मैं नो हूँ बेटा। मैं नो हूँ बेटा। मोर दिमाग। तोला कथे मार। अब बाकी महाराज ला मार दूँ। तोला। हाँ, हाँ। बता। बता। तोला कथे महाराज। मोला, मोला। मार, मार, मार। दबा, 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 दबा। हम कुछ नहीं जानन, हमर पूजा पाठ कंप्लीट होगे, हम बिना दान दक्षिणा ले गलटार भी नहीं करा। त तुही मन तो कहे रहेव महाराज, मैं जिसने जिसने बोलहूँ तिसने तिसने बोलबे कहिके। न रे नउ ठाकुर। कबड्डी करवाथस का? अरन बरन गोड़ झे धरन, जब भेजे तब बेतरन। पूजा पाठ में ठिकाना नहीं हे, दक्षिणा दक्षिणा चिल्लात हे। अरे ठाकुर, ए महाराज ला धर, एकर मैं भीतरी दक्षिणा धर के लात हों। हाँ, ते भीतरी ला से परसी ला, आज हम बिना दक्षिणा ले घले टरबे नहीं करन। हाँ, महूँ तोला बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव। अउ अइसे दे दक्षिणा दूहूँ ना कि जिंदगी भर याद रखबे। अउ का करो, माटी में टेके से पहिली ना 10 घांव सोचबे। आजा, तुरंत लाते हैं दक्षिणा। आई का खड़े रहा, अउ तोला रे नउ ठाकुर। अगर हाथ दिन जान से मारे सब ला धर रे। नहीं बांटना चाहिए रे। ए महाराज, आए? वो पहाटनीन ला। पहाटनीन इतना जान से मारे चल रे। वो गहना जेवर ला लूटतन हे। अरे, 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 तेंदू सहर के लौठी रे भैया, अउ सेर सेर घिव खाई रे, अइसे मार मारो पंडित के ओकर मुड़ी फूट जाई रे। दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा कहत हस, घर में सत्यनारायण के पूजा करात रहेन, फिर अब पी खा के सत्यानाश कर रहे। कोन बोलथे? मैं बोलत हूँ। कइसे बोले? वो हाथ में धरे ते काय वो? ए हा, ये खाली शीशी में पानी हे वो। आई, पानी हे रे वो? ता, देखे हस, पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़िस, भीतरी डहन गेंव, खाली शीशी में पानी पियेंव, उही ल पी के नाटक करत रहेंव भाई। आई, नाटक करत रहेस ना? ता, आधा तोर सेती होइस हे। जा, आजे आज, आजे आज कहिके महाराज ला लाने बर भेज देस, अउ महूँ ह महाराज ला लाने बर चल देंव। ए घर में आइस त का मतलब पड़िस? पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा देस भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ला मस्त विधि विधान के साथ करथे, अइसे थोड़ा ना करथे। ते तो कहीं भी चीज ला ना एकदम जिदे जिद, जिदे जिद। अरे भाई, पूजा पाठ कराथन, कोई मजाक नहीं कराथन। ए देख ना, कहीं कभी ना त मुंह फुलो देथे। ते ह ना, जल्दी सामान ला धर। कइसे वो? सामान ला धर। मोला लागथे ना, वो कोतवाल बिहनिया फजर वो हांका पारिस हे, उही चोरहा मन तो नो हे का के। ते सामान ला धर। ओ मन ह ना अभी जादा दूर नहीं भागे होही। काबर जानथस? पहटिया के लौठी पड़े हे। चल धर सामान ला ते ह।